अउ पत्नी के नाम रहा हुलसी। ब्राह्मण अउ ब्राह्मणी सुंदर कर्मकांडी हे, लेकिन बाल बच्चा नहीं हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करोड़ों संपत्ति हे अउ जेकर घर में बाल बच्चा नहीं हे ना, तो संपत्ति बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण कर्मकांडी, ब्राह्मण दूसरे के लइका ल देखे त रोए गा, हे भगवान, एको झन तो मोरो कोख में दे देते। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ उपास, हव। कम उपास हे माता मन के, अब्बड़ उपास, हव। त 12 महीना उपास रथे माता मन, हे नी? हाँ। का वा, ये 2 साल पहिली कम उपास निकले रिहिस वो, का वा, भांची उपास, हे नी? ओकर दुख ल नी बोला हे, लझरंग ली, बेटी उपास कूद दिस, हे नी? वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, तोर सेती लुगरा कपड़ा लमरा देते बेटी, मैं उपास रहितेंव या, त उधार नी ले डारबे वो। कथे, नी रे, तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर हो गे लुगरा मरई। कथे, सारा मन बताथे माला रे, कम लुगरा मरई चले हे गा। किसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे तुम्हार, तीजा उपास। आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे, तोर बर घुसिया जाही। कहाँ दास हा तो? कथे, धर लइका ला, हमन करू भात खाए जात। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही, बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे नी सके। अउ बहिनी बहिनी सकला रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी कहाथे, रमेसरी, कथे, काय दीदी? भैंसी के दूध के चाहा बनाते, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबे, फेर काकरो जांगर नी चलत। लटे पटे 1 बजे मुखारी चबावत हे ददा, तिजहारी मन 1 बजे मुखारी चबात, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट। अउ खटिया म सुते सुते ओकर भाई ल कहाथे, ये सुखरू, कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भैया, त ते उपास मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास। लेकिन कइसनो रहय, बपरी मन कतरा खाय, खतरा रहय, उपास तो हावव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब्बड़ उपास, अउ पति उपास एक ठन तो अभी नावा निकले हे, करवा चौथ वाला। करवा चौथ उपास, हव, नावा नेवन्नी दू झन शादी होय रहय गा, नावा नेवन्नी, अउ नावा नावा आय रहय त मैं करवा चौथ रहूं वो, अइसे कहिस तहन वो लुगरा कपड़ा छन्नी मन्नी सब नान दिस ओकर बर। अब पहिली पहिली नावा बइला टींगे टींग वाला बात तो हे। नवन्नी, हाँ, बहू उपास हे, उपास रही त गिफ्ट म स्कूटी ल दे दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्कूटी ल गिफ्ट दे दिस, खुश हो गे ओकर घर वाली। आई, पहिली साल करवा चौथ रहिन ते वहाँ गिफ्ट दे दिस स्कूटी, दूसरा साल फेर रहिस वो उपास, अउ दूसरा साल रहिस उपास ना, हाँ, दूसरा साल फेर उपास रहिस हे करवा चौथ। ओकर घर वाला कथे, दारी बैलेंस मोर बिगड़ गे हे वो, हे नी, अब पहिली साल तो स्कूटी दे हूँ, अब का मांगबे तेल मांग ले, मैं समय में लेके दे दूहूँ तोला। त कहे लगे, पहिली साल उपास रहे हों त स्कूटी दे हस महाराज, हाँ, अब ये साल तोर मोबाइल के पासवर्ड ल बता किहिस मोला। तोर मोबाइल के पासवर्ड ल बता दे। अब फंसे त रहा बिचारा। ये ले भाई, ये दे दे नंबर हरे। हाँ, जइसे पासवर्ड खुलिस हे, सबो चरित्र सामने आ गे, दोनों झन के तलाक हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पति अउ पत्नी में पर्दा मत रखा, कोई प्रकार के ऐनी कसमल मत रहा, तब गृहस्थी में आनंद रही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबले ज्यादा जीवन ल बिगाड़त हे आजकल वो मोबाइल हे। हाँ, घर वाला घर वाली में प्रेम नहीं हे। हाँ, पति पत्नी में प्रेम नहीं हे, भाई बहिनी में प्रेम नहीं हे। पहिली कन्हो डहर ले पति आ जाए त मुंह ल ढांके अउ पानी दे, ले न गोड़ हाथ धो ले, मैं चाय बनात हूँ। अभी कुकुर नहीं पूछे घर वाला। वो मोबाइल धर के बइठे हे, वो सुसवाहा घर में ही चाहा तक नहीं मिले, रांधी गढ़ी तो रसोई कुरिया ल मैसेज कर देथे, खाना खाओगे क्या जी कहे, त तोल मैसेज करे बर नाने हे के पानी दे बर नाने हे? कइसे? ओतकी गड़बड़ हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्राह्मणी अउ ब्राह्मण दोनों के मन उदास हे। हाँ, ब्राह्मण ल कहे लगे, महाराज, एको झन के कोख में मोला बाल बच्चा दे देतिस भोलेनाथ। चले लगे, कहाँ जात हे? विश्वनाथ के दरबार, भोलेनाथ के दरबार जाना। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। भोलेनाथ के दरबार चले लगे। जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर, समी पत्र अर्पण करत हे, मदार अर्पण करे लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते समी पत्र अउ मदार, अब बेल पान वाला ल बताय रहे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। के बेल पत्र का से बने, हे ना? समी पत्र अउ ये मदार के फूल, ये मन काय? औरा ऋषि के एक झन बेटी रिहिस, ओकर नाम समी कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। औरा नाम के महात्मा रिहिस हे, ओकरे बेटी के नाम समी कुमारी। हाँ, अउ धौम्य ऋषि के ओकर बेटा के नाम मदार कुमार। अब ये दोनों के विवाह हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धौम्य ऋषि के ओकर बेटा के नाम मदार कुमार, हाँ, औरा ऋषि के ओकर बेटी के नाम रहिस समी कुमारी। अब ये दोनों के विवाह होइस हे, बाल्यकाल में विवाह हो गे। अब बाल्यकाल में विवाह होइस त धौम्य ऋषि अपन बेटा ला शौनक ऋषि के आश्रम में भर्ती कर दिस शिक्षा अध्ययन करे बर। शौनक ऋषि के आश्रम, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे गुरुजी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समी कुमारी अपन मइके में निवास करे हे औरा ऋषि घर, आठे पाठे बाढ़े लग गे। एती धौम्य ऋषि बेटा शौनक ऋषि के आश्रम में ये शिक्षा अध्ययन करत करत बाढ़त हे, सज्ञान अवस्था हो गे गा, अउ शादी हो गे रहा दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी हो गे त कहे लगे, बेटा अब शिक्षा पूर्ण हो गे जी, अउ शिक्षा पूर्ण हो गे, गृहस्थ आरंभ करो। गुरुजी, मोर इच्छा हे, मोर पत्नी, मोर विवाह हो गे हे, अब मोर पत्नी अपन मइके में औरा ऋषि के ओकर बेटी समी कुमारी सन में मोर विवाह हो, त मैं अपन पत्नी ले इहिचे लानत हंव, अउ आपके आशीर्वाद ल लेबो, तब हम गृहस्थ आरंभ करबो। कथे, ले ठीक हे। तब तो मदार कुमार शौनक ऋषि के आश्रम से अपन ससुराल चले लग गे। कहाँ? औरा ऋषि के आश्रम जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुख गे गा, काबर? बेटी ला बड़ प्रेम करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी, आज तोर बिदाई के दिन आगे कहिके औरा ऋषि रोए लग गे, समी ल बिदा करे लग गे। जा दुलौरिन बेटी, मइके के सुध झन लमाबे। जा, आज तोर पति ले बर आहे। औरा ऋषि के आंख से आंसू बरसत हे। समी कुमारी घलो प्रणाम करिस पिता ला, अउ पति के साथ में चले लग गे। दोनों झन पद यात्रा रेंगत जात हे कहाँ? शौनक ऋषि के आश्रम। त जंगल के राह हे जी, चलते चलते बीच में एक ठन अउ आश्रम मिल गे। काकर? वृषंदी महाराज के आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वृषंदी कोन हे? गजानन के परम शिष्य हे। गजानन ओतका कृपा वृषंदी ऊपर करे रिहिस ना, ततका कृपा कोनो शिष्य ऊपर नइ करे। अतका कृपा करिस वृषंदी ऊपर, त वृषंदी ला अपन गजमुख ला दे दे रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वृषंदी महात्मा निवेदन करिस, प्रभु, मोला तोर मुख ला दे दे। गजानन के मुख ला गजमुख बना दे रिहिस, कोन ला? वृषंदी ला। जब आराधना करे गजानन के ना, तो गजानन बरोबर बन जाय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो तपस्या में बइठे वृषंदी महाराज, अब ओकरे आश्रम में दर्शन कर लेथन महात्मा के कहिके, ये दोनों झन नावा दंपति चले लग गे गा, समी कुमारी अउ मदार कुमार। जाके देखिन तो साधु नइ हे, वो तो बड़े जान सोंड, बड़े बड़े सुपा सन कान, हाथी बरोबर बइठे हे अउ तपस्या में लीन हे, तब गजमुख बन गे रहय गा वृषंदी। ये दोनों झन गिन ते मन देख के हंसे लग गे, अरे, ये हमन साधु के आश्रम में कहिके आए हन, अउ इहां ते एक झन हाथी बइठे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मइनसे बरोबर दिखे, न हाथी बरोबर दिखे। ये का चीज हे महाराज? कहिके कुमारी घलोक हांसत हे, समी कुमारी, अउ मदार कुमार घलोक हांसे लग गे। अउ हांसिन एमन दोनों झन ओकर उपहास करिन ना, तब तो तपस्या टूट गे दादा। वृषंदी देख के, हाँ, एक बार क्षमा करिस, दू बार क्षमा करिस, एमन अंगरी बता के देख देख के हांसे लग गे। ये तो गजमुख हे, मइनसे त हाथी दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ घेरी बेरी उपहास करिस साधु के ना, तब तो क्रोध हो गे रे, तुमन ला अपन सुंदरता म अहंकार हे, हैं? ये गजमुख बनाए हे भगवान गजानन मोला प्रदान करे। अब ये गजमुख ला देख के तुमन मोर उपहास करत हो, जा मेरा श्राप हे, हे नी? तुमन जड़ हो जाओ, जड़ बन जाओ कहिदिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रूख रई हे जड़, पथरा हे जड़, कइसे? रूख रई अइसे वृक्ष बनहू, त तुम्हर वृक्ष म कोनो पशु पक्षी बइठे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कटीला वृक्ष होबे कन्या, ते मोर उपहास करत हस, जा कटीला वृक्ष बन जाबे। अउ तोला सुंदरता के अहंकार हे रे पुरुष, जा ते विषैला पौधा बनबे, कोई पशु तोर, हाँ, पत्ता ल खाए नहीं, अउ खाबे करही त जहरीला कीड़ा मन खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो श्राप दे दिस दादा, कहाँ के दोनों झन वृक्ष हो गे। ये समी के वृक्ष बनिस, अउ ये मदार फुड़हर के वृक्ष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ के शौनक ऋषि के आश्रम में जाथे। महीना बीत गे, शौनक जी कथे, अरे, मदार कुमार अपन पत्नी ले बर गे, अउ आए नहीं हे। महीना दिन बीत गे, हो सकथे अपन घर चल दिस होही। त गुरु बड़ा कृपालु हे, धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस अउ धौम्य ऋषि के आश्रम चले जात हे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धौम्य ऋषि घर पहुंचिस, शौनक ऋषि स्वागत करे लगे। धौम्य ऋषि, "आओ, आओ महाराज, आओ, कइसे आगमन होत हे?" कथे, "हाँ, मंदार कुमार हा मोर से शिक्षा लेके एक महीना पहिली अपन पत्नी ले बर गे रिहिस महाराज, अब मोर से आशीर्वाद लेके गिरस्थ आरंभ करहूं किहिस, अब आज एक महीना बीत गे, आपके आश्रम में आए हे का?" कथे, "महाराज, जब ले मैं पुत्र ला आप कर सौंपे हंव, तब ले मैं बेटा ल देखे नहीं हंव। हाँ, इहाँ आतिस त आप ला पता नहीं लगतिस?" अइसे किहिस तब, "अरे, त एक महीना बीत गे, गिस ते गिस कहाँ? हो सकथे ओकर ससुरारे में समय बितात होही।" तब गुरुजी अउ मंदार कुमार के पिता धौम्य ऋषि, ये दोनों झन चले लगे कहाँ? औरा ऋषि का आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। औरा ऋषि का आश्रम चले जात हे। हाँ, औरा ऋषि देखिस त स्वागत करिस, "आओ, आओ महाराज, आओ, आओ समधी महाराज हो, हे नी?" अउ फिर गुरुजी शौनक ऋषि, "कइसे आए?" कथे, "मंदार कुमार आए रिहिस महाराज आप करा, अब आए तो रिहिस महाराज, लेकिन एक महीना होगे मैं विदा करे हंव बेटी ला, एक महीना होगे, त गिन ते गिन कहाँ हे मन?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न मोर घर नी गे हे, न मोर आश्रम में नी पहुंचे हे, न गुरु आश्रम गिस, न अपन घर नी गिस, अउ ससुराल ले निकल गे दोनों के दोनों, त गिन ते गिन कहाँ? त चलते चलते तीनों महात्मा खोजत हे। हाँ, लड़की के ददा औरा ऋषि, लड़का के ददा धौम्य ऋषि अउ गुरु शौनक ऋषि। ये तीनों झन मंदार अउ शमी कुमारी खोजते खोजते उही जंगल के आश्रम में वृषंती महात्मा के आश्रम में पहुंचे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वृषंती महात्मा देखिस तब तो स्वागत करिस, "आओ, आओ महाराज, आज मोर जीवन धन्य होगे, जे तीन तीन झन महात्मा के दर्शन होगे, आओ, आओ, आओ।" तब कहे लगे, "महाराज, हमन अकारण नहीं आए हन, कारण हे तब आए हन।" "कइसे?" "मोर बेटी औरा ऋषि के बेटी शमी कुमारी, धौम्य ऋषि के ओकर बेटा मंदार कुमार, अउ मोर शिष्य हे ओमन, तेमन दोनों झन नावा दंपति, हाँ, मोर कर पहुंचत रहिन, लेकिन एक महीना होगे, आए नहीं हे, आपके आश्रम में आश्रय ले रहिन का?" अइसे किहिस तब तो वृषंती, हाँ, कहे लगे, "महाराज, दंपति दू झन आए रहिन। हाँ, अब मैं तपस्या करत रहेंव त मोर मुख गजमुख हो गे रिहिस। अब मोर उपहास करिन ना, संत उपहास करिन त मैं ओमन ला श्राप दे दे हंव। अउ श्राप दे हंव त ओमन पेड़ बन गे, शमी कुमारी ते दे हरे, अउ मंदार कुमार कहात हे ते ही हरे।" किहिस तब तो औरा ऋषि बेटी ल पेड़ बने हे कहिके रो डारिस गा। कृपा कर देते गुरुजी, नावा दंपति कर जीवन शुरू नहीं होय। हाँ, एमन गलती से उपहास कर दिस, त क्षमा कर देते। कहे लगे, "देख, जबान से गोली अउ बंदूक से गोली वापस नहीं आय। मैं श्राप दे दे हंव ते त कटे नहीं। हाँ, लेकिन निवेदन करो गजानन ला। अउ गजानन ला निवेदन करहू ना, ओ अगर कृपा कर दिही त एमन मनुष्य योनि बन जाही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गजानन ला आवाहन करे लग गे शौनक ऋषि, धौम्य ऋषि, हाँ, औरा ऋषि भगवान गजानन के आराधना करत। गणराज जी जय हो। के आवाहन करिन, गजानन प्रकट होगे। हाँ, बड़े बड़े सोंड़, बड़े बड़े कान, हाँ, धरे गदा पद्म प्रकट होगे गजानन का। अउ गजानन प्रकट होइस तब वृषंती प्रणाम करत, "प्रणाम महाराज।" हाँ, कहो का बात? कथे, "प्रभु, मोर अपमान करिन त मैं श्राप दे देंव, अउ एमन ला श्राप से मुक्त कर देते।" औरा ऋषि, धौम्य ऋषि प्रणाम करत हे, "मोर पुत्र पुत्री मन ला आशीर्वाद दे दे प्रभु।" गजानन कहे लगे, "देखो, मोर अपमान करतिस तेल मैं सहि जतेंव, लेकिन संत के अपमान करे हे ना, वो भगत के अपमान करथे तेल नहीं सहंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे संत ल नहीं समझही, साधु संत ल नहीं समझत हे, हाँ, तो फिर वो दुनिया में अउ कोन ल समझही? संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। कइसे? अरे साधु संत मन तो धर्म ल बचा के रखे हे। ये भारतवर्ष ऋषि प्रधान देश का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका महात्मा होइन ते हमर भारते वर्ष के। अउ संत के अपमान कर दिस, भगत के ते अपमान ल मैं नहीं सहे सकंव। हाँ, ये श्रापित होगे, मइनसे त नहीं बन सके, लेकिन एमन ला अइसे उपयोगी बना दूं, त इंकर चढ़े बिना शिव पूजा अधूरा रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शमी पत्र हे ना, हाँ, ते हमर पिताजी के मस्तक में अभिषेक करही। ये मंदार के फूल हे, ते शिव जी में अभिषेक होही। अतका आशीर्वाद दे सकथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।